पीर जो ॻोठ भरिसां प्रियालो ॻोठ गुलाम हुसैन कंदर जा 40 खां मथे घर बरसाती पानी हेठि जानी नुक़सान जो ख़तरो। औरतुनि ऐं मर्दनि ऐं नंढनि ॿारनि समेत टाउन चेयरमैन ऐं टाउन ऑफिसर ख़िलाफ़ एहतजाज जी अॻवानी कंदड़ अब्दुल मजीद कंदर ऐं ॿियनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त बरसाति सबबि घरनि जी चौदीवारी ऐं घर अंदरि बरसाती पाणी बीहिजी वियो आहे, जंहिं सबबि 40 खां मथे घर किरण सबबि वॾे जानी नुक़सान जो ख़तरो आहे। असां चेयरमैन ऐं काउंसलर ॾांहुं विया आहियूं पर को बि मदद लाइ तयारु नाहे। कुझु साल अॻु बि साॻे ॻोठ जा घर जी चौदीवारी किरण सबबि 7 माण्हू फ़ौत थी चुका आहिनि। ॻोठ जे भरिसां बासर ज़मींदार पाणी जो निकाल नथा करणु ॾियनि। हिननि आला अख़्तियारनि DC खैरपुर AC किंगरी ऐं ॿियनि खां मुतालबो कंदे चयो त नोटिस वरितो वञे ऐं बरसाती पाणी निकाल कराए जानी नुक़सान खां बचाए वञे, न त ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो।